के इसी टाइप के बनाम और बहुत अच्छी तरीके से और मन के एक्सप्लेन करे के, लेकिन चाहबो कि हमनी के आदिवासी और चा जनजाति में एक ठो राजनीतिक पॉलिटिकली बात चलात है, जखन कि हमनी के ध्यान देख के बहुत ज़रूरत है। तो हमनी के अच्छा लगी तो अच्छा बोलबा, बुरा लगी तो बुरा बोलबा दी, जेकर मन में जोन चलते उठाए बोलबा, एने जदे मदे नाइस वीडियो नहीं कह देबो। काले कि तो के जोन कि पहले बाटे सुना लो, वहाँ बताते हैं कि आदिवासी के लीडर प्रदीप नाग के अरेस्ट करे लगे। आदिवासी के लीडर है जोन की गलती कर ले, गलती टू का लगे जो के अरेस्ट करी। हमने यह बात तो के आगे बाटे बातचीत करबो, तो उकर से पहले मैं रावण के बताए, लेकिन चाहम कि रावण जाने खुजल जो उकर गलती का है जोन की अरेस्ट कर दाबी करल जाते। तो वीडियो के अंत तक जरूर देखबो और चैनल पहली बार रहा सब्सक्राइब कर देबो। तो चलो आज की वीडियो शुरू कर दी। तो देखा गई बात तो ऐसा होला कि हमनी के आदिवासी और आरसा में जो की तर्क वितर्क चलते हैं, ये तर्क वितर्क के केबाठू कारण है और केबाठू कारण में हमनी के देखे के लेकिन मिलाते हैं सीधा सीधा जे आदिवासी के सपोर्ट में प्रदीप नाग और चार जनजाति के सपोर्ट में धीरज गोवाला के पूरा टीम है। तो एखन बात होला हमनी केकर बात सुन के ना हमनी केकर साइड में हो गई। हमनी के यहाँ बहुत चालाकी से काम लेगा है, वरना इटू खूना खून हो के ना गोटा आसाम काटमार हो जाए, प्रॉब्लम सॉल्व नहीं है। और हमनी के बात है कि प्रॉब्लम टा सॉल्व करे के, ना कि हमनी यहाँ हार जीत हो के उलझेगा। तो हमनी का करे लगी उठो के हमनी के बहुत ध्यान से सोचे जरूरी है। বিচাৰিছে যে উৰাংসকল বা চাওতালসকল মুণ্ডাসকল আদিবাসী হয়, আৰে আমাৰ চাহ জনগোষ্ঠী, আমাৰ চাহ জনজাতি ছাত্ৰ সন্থাত উৰাংসকল নাই নেকি? আৰু এটা কথা কৈছোঁ, তেখেতে যিটো প্ৰমাণ কৰিব বিচাৰিছে আদিবাসী হিচাপে কি কৰিব বিচাৰিছে আমাৰ ক'বলগীয়া নাই, কিন্তু আপোনাক মই একদম খোলা খুলি কৈছোঁ उरांग। हमने रावण के केठुमन क्लिप देखे के लेकिन कोशिश करबो। सबसे पहला आदिवासी के ओर से सुनाई मिला थे कि 800 मन 800 करो कोनो आपत्ति नाखे, हमने के 800 से कोनो युद्ध दुश्मन नहीं खे, लेकिन है दुलाल मनकी से और उकर कठोर मंतव्य से जे हमने के आदिवासी के चार जनजाति बना के लिए खो जाते। तो यहाँ एक बात पुनः कर दें, 800 माने क्या? 800 माने all Assam tea tribe association of Assam, मतलब चार जनजाति छात्र सन्था, माने 800 माने चार जनजाति, चार जनजाति माने 800। लेकिन 800 आदिवासी के का कहना है कि 800 करो आपत्ति नहीं के, लेकिन तो बात हलक 800 में अगर आपत्ति नहीं है तो आपत्ति आहे काम है, फाइटिंग होते खाले, समझ में नहीं होते। दूसरा नंबर हमने के बिरसा कमांडो फोर्स के लीडर कहा थे कि चार जनजाति नाम के कोनो जातीय नहीं है, ओके हमने खत्म कर दिली, काट से डाली। उदगे से भी एक लेटेस्ट इशू देखाई मिला थे। दूसरा नंबर उठा भी बुझ नहीं पाते थे सही या फिर गलत बोल रही, अगर चार जनजाति छात्र सन्था नहीं खे तो इतना प्रतिवाद कहाँ से हो, काट दिले यदि जगह में युद्ध करूँगा नामे ही नहीं खे तो ये सब के पावर भी नहीं होता। लेकिन देखते हैं हर मन घटना कहाँ होता। और यही साइड के अगर हमने बात देखबो तो ये सब कर भी एहठुए कहना कि आशा से हमने के कोनो दुश्मनी नहीं खे, के आदिवासी करो थे करक देवा और जे सपोर्ट करो थे करक देवा, लेकिन हमने के आपत्ति है प्रदीप नाग से, काले कि कास्ट सर्टिफिकेट जलाए दिला और दुलाल मनकी के दलाल मनकी किबा के भी बोल के अपमान कर और ऐसा बहुत किबा किबी के कारण से 800 के अपमान करल जाते, जाकर चलते उके अरेस्ट करे लगे, थाना थाना केस रुजू करल जाए बोल के ने 800 कर कहना है। उ सब के कोनो मतलब ही नहीं खे, दुश्मनी नहीं खे। आशा से यदि कोनो दुश्मनी नहीं खे तो आशा कर मतलब कि all Assam Adivasi association of Assam. तो दुयो पार्टी के कथा हमनी के प्रॉब्लम में खड़ा करत है कि यहाँ हमनी कौन ठू के धर के चलबे। तो कथा में हमनी के नोटिस करे लगी काले कि ठू इलेक्शन के समय चलत है और कौन साइड में का कुछ हमनी के समझ में नहीं आवत है। हमने अगर 800 बाटे देखे जाबो पवन सिंह घटवार के तो वो भी कखनो 800 के नेता रहे, पीछे जाके MLA हो गया। भारती प्रसाद तेलंगा के अगर हमने देखबो वो भी कखनो 800 के लीडर रहे और कखनो जाके MLA हो गया। वैसे सब साइड से एक एक नेता लीडर संगठन के जरिए आके ने MLA MP हो जाएगा और बाद में वो सब अपन TGL के ऊपर में या फिर आदिवासी के ऊपर में कोनो भी कमेंट्स नहीं देला। रूपज्योति कुर्मी के तो बोले लाजे लागत है। মই মানে লাজ লাগিছে, মানে এই প্ৰশ্নটো মানে উত্তৰ দিবলৈ লাজ লাগিছে। तो गाइस एखान बात अल्लाह कि प्रदीप नाग के उमन जेहल लग देन या फिर ओके अरेस्ट कर देन, ओके माने आइन के हिसाब से सजाए मिले लागे। तो तोहनी के का कहना है के ऊपर में? का प्रदीप नाग के जेल होइक लगे? का प्रदीप नाग आदिवासी के राजनीति करत है? का दुई पार्टी के झगड़ा लगवत है? ये तो सही है कि या फिर गलत? राउर मन आज उके सपोर्ट करो था नो ओके इग्नोर करो था, उठो तो राउर मन के ऊपर में डिपेंड करेगा। जरूर से इस वीडियो के शेयर करवा ताकि हर एक जन के मदद हो। इस समय बंदूकधारी संगठन के नेता एक साइड से वो निकल के कहा थे जो दुयो पार्टी में गंडगोल है, ये दुयो पार्टी आपस में राजनीति कराते हैं। ईमान के बात क्यों नहीं सुनवा, ईमान अपने आप में सरेंडर करो और इस झगड़ा के समाप्त करो, नहीं ले हकिया देते कि आंदोलन जंगी हो। मतलब दुयो पार्टी के खेल खत्म ही करबेन न कि करबेन, माने मतलब बंदूकधारी संगठन के नेता कायदे है कौन संगठन केखन का करी कोनो हिसाब नहीं बुझाते। तो राउर मन भी अगर इस संगठन में आहा, कोनो भी संगठन में आहा, तो सबसे पहला राजनीतिक से बचा और चालाकी बात विचार से तनी लोग ध्यान रखबा। काले कि एक पार्टी कहते आशा करो आपत्ति नहीं और एदिक काजे लागत है, और एक पार्टी कहते आशा करो आपत्ति नहीं दुश्मनी नहीं खे और काजे लागत है। तो ऐसा में तो झगड़ा रुकी नहीं, ये तो चलते रही। आपत्ति यदि कारो से नहीं खे तो की आपत्ति में काजे होते, झगड़ा के आपत्ति किया माने का मतलब है? बोले डायरेक्ट मानुष से, काले कि वो भड़कात है सहले आपत्ति है। ई बटे के आदिवासी के भी बटे से भी कोनो प्रॉब्लम नखे, आरसा से कोनो दुश्मनी नखे, फिर भी लागत है झगड़ा। आरसा के भी आदिवासी से कोनो प्रॉब्लम नखे, दुश्मनी नखे, फिर भी लागत है झगड़ा। और कहा थे कि हमने के दोस्तों कोनो मतलब ही नहीं, का मतलब है? और वो मतलब तो एकटा है कि प्रदीप नाम के एक दलाल करने हमने कजिया लगती उके अरेस्ट करे लगे तो कजिया ठंडा। और ये सब कहा थे दुलाल मन की माफ़ी मांगे लगे तब जगह कजिया ठंडा। और एठू होई कि नहीं होई मुके तो गधा हसरा लागत। और ऐसे नहीं क्यों कारो से छोटो नहीं हुई और सब कोई बराबर में झगड़ा लगते रही, लेकिन माफ़ी क्यों नहीं मांगे? तो राउर मन की का कहना जरूर से कमेंट्स में पूरा बरखन कर देवा कमेंट्स के। तब तक के लिए नॉलेजेबल वीडियो में अलग वीडियो में।